अरे बेटा, सीधा देखत रह, मैं टिकटॉक बनात हँव मस्त वाले, एकदम झक्कास बोले तो। पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आईएएस बनो और देश को संभालो, लेकिन नहीं। मजाक, मजाक। ये देरानी, काय जेठानी, ये देरानी, काय जेठानी। ते मांदर करे सारे घिसबे, एक कनिक तो एक फुसका कन। अपन पिक्चर ला लेके जो है अमलेश नागेश बहुत ही सुर्खियों में हे संगवारी हो। मैं आप मन ला बता देत हूँ, छत्तीसगढ़ी सिनेमा जगत में जो है ऐसे नाम, ऐसे चेहरा बन गए। फिल्म ले शुरू होगे मैं के कहानी करे के बाद जो है चारों तरफ छत्तीसगढ़ी सिनेमा में अमलेश नागेश ही सुनाई देवत हवे। जी हाँ, ओकर दूसरा मूवी आत हवय गुइया मूवी, तो वो मूवी का कमाल कर पाही कि नहीं कर पाए, ओला तो देखे के बाद ही पता चलही। तब तक के लिए वीडियो ला देखत रहो। जय जोहार।